जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो और हम मन बहुत बढ़िया हन। तो चिंटू के गुस्सा ल देख लेवा, गुस्सिया गे चिंटू ह। एला मैं ना बेवकूफ बना दिए हाँ, मोबाइल ला पकड़ा दिए हाँ, जेन मा नेट नहीं है, इहिन देख कहिके मोर मोबाइल ला रख लिए रहिस ना, तो मोला वीडियो बनाए नहीं मिलतिस। अब मोला वीडियो भी बनाना जरूरी है, काबर के कोई हमर से मिले बर आहे। तो कोन आहे मिले बर, चला मैं आप मन ला दिखात हूँ, आप मन से भी मिलवा देत हूँ, ठीक है? चल ना बेटा, वही मोबाइल में देखबे है। चिंटू खोजतेच रह गे, तो मैं सबसे पहले दिखात हूँ कोने आए हमर मन से मिले बर तेन ला। ये देखो। जय जोहार संगवारी हो। पहचान गए ना? तो मैं तो सही बतात हूँ ना, मैं नहीं पहचान सके हूँ नाम ला, देखे रहे हूँ, वीडियो भी देख चुके हूँ, लेकिन ना वीडियो में अउ ऐसे सामने में देखना चेहरा समझ में नहीं आत रहिस हे, लेकिन अब पहचान जाहूँ, अच्छा से पहचान जाहूँ। वीडियो तो देखे बर देखता, लेकिन अभी तक ना सब्सक्राइब नहीं कर रहे हूँ, तो अभी मैं सब्सक्राइब कर लेता हूँ, ठीक है, इंखर मन के चैनल ला। तो आप मन भी देखा। तो संगवारी हो, मैं ह आए हवा संतोषी से मिले बर जरहा गांव। तो हमन ह जो है एक ही जिला से हरन हमन ह। तो आप मन जो है मोरो चैनल ला सब्सक्राइब कर दहू। हाँ, तो हमर संगवारी मन कर दे सब्सक्राइब, है ना, इंखर मन के चैनल ला। इंखर मन के चैनल के नाम है राधा सीजी व्लॉग, है ना। तो बहुत अच्छा अच्छा वीडियो डालथे, देखा आप मन, आप मन ला बहुत पसंद आही इंखरो मन के चैनल ह, है ना। तो मोर चैनल के नाम है सीजी व्लॉगर राधा। अभी तक आप मन ह जो है सब्सक्राइब नहीं करे हो, तो जल्दी से मोर चैनल भी सब्सक्राइब कर दो। कर दे हाँ। तो इंखर पूरा परिवार आहे, तो उखर मन से भी मिलाहूँ मैं आप मन ला। चिंटू हा अभी तक भुलाए छे, मोबाइल में खोज खोज के देखत हे, नहीं आए तो रोथे बेचारा। तो थोड़ा देर बाद आप मन से मिलबो, ठीक है? ये दे मोर बालक अउ राधा बहिनी के बालक, ये दे एहू मन ला दोस्त मिल गए। नहीं, नहीं बोलते बेटा, खाने दो, खाने की चीज है, खाने दो। खा बेटा, आप भी खाओ, आप भी खाओ, खाओ बेटा। ए हरे राधा बहिनी हा के जीजा, भांटो जेन भी बोलते हैं, ए रहे सुखर मन के ननद। तो नहीं बनाओ आप मन यूट्यूब? तो कोई समस्या तो नहीं होइस ना? यहाँ तक पहुँचे में कोई समस्या तो नहीं होइस? नहीं, पूछत पूछत आए हन हमन हा। वैसे तो मेरा पूछे हवन, सड़क मेरा। हाँ। घर ह जो है हमन ला याद रही। पूरा, हाँ, रास्ता वास्ता सब ला तो दिखा दिया है ना, अगर ढूंढबे तो मिल जाथे। तो जो है हमन पहली बार हाँ, पंडाल अभी भी हवे अच्छे, हाँ। और बाद में जो है गेट मोर याद रही, सामने में कार रखा था, वो याद रही। बैठा ना। तो देखा देखा तो आए हमें। हो गया ना चाय पानी? हाँ, हो गया। का है, मोला पता नहीं रही सही, मैंने तिपर का का खात पियत हे, मैं थोड़ा सा बिजी रहे, मैं जस्ट ना खाना खा के उठे रहे हूँ, अपन बेटा ल तैयार करत रहे हूँ, नहाए रहिस त, तो अतके समय मन पहुँचिस हे, तो मैं थोड़ा सा मोला समय नहीं दे पाए हूँ, बुरा झन मान हा, है ना, मैं थोड़ा सा बिजी रहे हूँ। और ये दे, एतिया, एतिया। जस्ट एकदम खाना खा के उठ उठ के जब मस्त बैठो, मेहमान मन के आए के खुशी तो सबला होथे, महू ला बहुत खुशी होइस हे। त इमन जितका समय आइस ना, ओतका समय हमन पूरा सबे कोई बहुत बिजी रहे हन। तो चिंटू ला संभालत भी रहे हमें, हाँ, अम्मा होल नहवा के ले आ रहिस ना, तो ओला तैयार करत रहे, बेचारा कपड़ा भी नहीं पहन पाए रहिस हे। तो गोलू मैं देखत हूँ, जाऊँ उखर मन के स्वागत करबे के मोल भेजिस हे, तो महू हर तो तैयार भी नहीं होए रहे हूँ, नहा के कपड़ा ला भी चेंज नहीं करे पाए रहे हूँ, मतलब पुराना वाले नाइटी ला पाए रहे हूँ ना, तो नहाए के बाद बदलथे ना, तो इसने महू बदल के बस खाना खाए ल बैठ गए रहे हूँ। ओखर खाना खाए के बाद कपड़ा चेंज करहूँ कहिके। तो आप मन नानू मन के वीडियो में जाके कमेंट करत ह कि मैं ह अपन मेहमान मन के अनादर करे हूँ कहिके, त इसना मोर कोई इरादा नहीं रिसे। देखो, पहली एक ठो स्टूल दिखत हे ना, ओमा प्लेट के पास में मिक्सचर गिरे हुए हे, त दोनों प्लेट ह एक ठो स्टूल में रखा रिसे, अउ ए मैं बैठे हूँ तेन मेरा ए वाले प्लेट ह नहीं रखा रिसे, त लइका मन ह, मैं पैर रखे रहूँ ना, तो ओही में ला के रख दे रहिसे। चिंटू अउ हर्षित दोनों झन खात रहिसे, मतलब मस्ती करत रहिस। त देखा ए दे, अभी मोर मोबाइल ल भी उखरे वजह से एती तेती होवत हे, अउ चिंटू भी ह एती तेती आत जात हे, त ओखर वजह से ना मैं ह स्टूल ल अपन पैर म चपक लिए हूँ, ताकि गिरे मत कहिके। चिंटू ह स्टूल म चढ़थे ना, त प्लास्टिक के, त गिर जही कहिके मैं बस ओही समझ के रखे रहे हूँ, मोर ऐसे कोई इरादा नहीं रहिसे। त उमन ला अतका समय हो गे रहिसे आए, उही मन ला मतलब जल्दबाजी भी रहिसे, जल्दी जाबो कहिके, त इंखर मन से जल्दी जल्दी बात करत रहेन, त थोड़ा बहुत ध्यान ह भी एती तेती रहिस, त हो सकथे जाने अनजाने में गलती हो गिस होही मोर से। हर्षित, मजा आथे गाड़ी चलाए में? कैसे भैया, मजा आथे गाड़ी चलाए में? हाँ, हाँ, कहत हे। अब कई झन ला मोर बात ह झूठ लगही कि छोटे छोटे दू ठो स्टूल रहिस हे, त प्लेट भी अलग अलग एक एक ठो स्टूल म रखाए रहिस होही कहिके, त अइसना बिल्कुल नहीं रहिस हे। दुनों प्लेट ह एक ठो स्टूल म रखाए रहिस हे, अउ हर्षित ह एक ठो स्टूल म बैठे रहिस हे, काबर कि वो लइका जात हे ना, त स्टूल म आराम से आ जातिस, तेखर सेती। बहुत अच्छा लगिस हे मिल के तुहन मन से। तो हमू मन आबो एक आध बार। हाँ, तो हमन जो है मिल लिए, तो अब हमन जो है जाबो घर। अभी मत जावा कहत हन, अभी तो आइन हे, हाँ। है ना? त अउ गोठिया लेतेन कहत हन। अउ लइका मन ला देखो आप मन, लइका मन के तो चलत हेवय। तो आए हेवय एक तो अभी हॉस्पिटल भी जाना है कहिके कहत हे, तो ज्यादा जिद नहीं करत हन, नहीं तो नहीं जान देतेन अभी। अभी हमर बाबूजी भी नहीं आए हैं, स्कूल गए हैं, तो उखर मन से भी अभी नहीं मिले हैं, है ना? तो अब हॉस्पिटल जाना है कहिके कहत हे, तो कैसे करबे, मना तो नहीं कर सकन, वहू जरूरी है। तो बादर कर दिए हे, गर्मी लगत हे। घर से निकले हन ना, तो लाइट भी गोल हो गया अंदर में, तो हमन ह बाहिरे में हन अभी। मैं ना बना के रखे हंव एला वीडियो, हाँ, ज्वेलरी कलेक्शन के, लेकिन ना अपलोड भी कर रही हूँ। वो मन ला थोड़ा से विदा करे लगही है ना, निकलत हे तो हम मन जात हन देखो। ए दरी ना समय निकाल के आहा त घुमाबो अपन गाँव ला। अभी मन ह खुद अंते अंते हॉस्पिटल जाना है, कपड़ा ले जाना है कहत हे। बाय कर दे बेटा, टाटा कर, टाटा कर। अब तू मना, हाँ। हाँ। ए दरी समय निकाल के आहा। ठीक। आना बेटा, त कहाँ जाबे रे? कुछ नहीं है। हाँ। मोर कोई इरादा नहीं रहिस हे अपन मेहमान मन के अनादर करे के, है ना? तो जाने अनजाने म अगर मोर से भूल चूक होइस होही त राधा बहिनी, तहूँ माफ कर देबे, है ना? मोर वीडियो देखत होबे त। ओखर बाद उमन जब चल दिस हे ना, तो मैं ह थोड़ा से चिंटू लेके ओ सोआए के कोशिश करे हव, त ओह सोइच नहीं हे। अउ कमरा अंदर बंद रहे रहे ना, मोला एकदम कैसे लगत रहिस हे। अउ जब मोबाइल में देखत रहे ना, त एक ठो न्यूज़ आ गिस हे मोर, मतलब वीडियो म, वही क्राइम वाला, जेन ह सत्य घटना म रहिस हे। आजकल तो एक से एक से न्यूज़ आथे, है ना, तो छोटे बच्चा मन के भी मतलब दिखाथे। त मोला ना वही चीज़ है ना, एक ठो अगर मैं कोई न्यूज़ ला देख लेथव ना, त पूरा मोर मोबाइल म वही चीज़ आ जाथे, पूरा वही से रिलेटेड जितना भी न्यूज़ रहिथे ना, वो सब आए लगथे। त वही हर ना मोर दिमाग म गूंजे लगथे, मोला अच्छा नहीं लगा। मोला लगथे कि अइसना इंसान मन आथे कहाँ से, बचपन से तो कोई नहीं रहे, फिर कैसे इतना गलत चीज़ इंसान के दिमाग म आथे, ऐसे लगे लगिस मोला। मतलब अइसना चलथे मोर दिमाग म हमेशा, तभे ना मैं थोड़ा सा इग्नोर करथव ये चीज़ ला देखे बर। लेकिन का करबे, थोड़ा सा जानकारी भी रखना चाहिए, ये समझ के ना देख लेथव। लेकिन वही चीज़ ह ना मोला अच्छा नहीं लगत रहिस हे, तेकर सेती। अउ पूरा बर्तन बगरे रहिस हे ना, त मैं ह सोचेंव कि मैं बर्तने धो लेथव, मोर थोड़ा से दिमाग जेन हे वो आने चीज़ म जाही, ऐसे कहिके। त मैं बर्तन भी धो लिए हव, पूरा बर्तन कुढ़ा रहिस ना, त ओमे रन बन रहिस हे, त पूरा आप मन ला नहीं दिखाए हव। ओखर बाद फिर मैं ह कपड़ा निकाले ला आ गे हव। अउ मैं सही बताओं ना, मोला बिल्कुल भी पता नहीं रहिस हे कि मैं कुछ गलत करत हव। मैं ह कुछ दूसर चीज़ सोच के ना पैर रख दिए रहेंव टेबल म। ऐसे मोर कोई इरादा नहीं रहिस हे, है ना। कोई भी इंसान जानबूझ के अइसना नहीं करना चाही। अब देख, का हे, जमीन म अगर हमन बैठ के खात हन या फिर खाना के कुछ सामान रखा हे, तो ओही मेर ले 50 पइत खाना के तीरे तीर ले नहाकथन, नहाकथन कि नहीं नहाकन, नहाकथन ना। तो मोला नहीं लगिस, मोला लगिस कि मैं अगर खुंदे रहितेंव त अइसना कुछ होतिस, अउ उमन सब कोई खा चुके रहिस हे। तेखर वजह से ना मैं बस लइका मन के बचाव करे बर ही मैं अपन पैर रखे रहे हव। अउ देखे तो रहे मोर लइका एती लोती भागत रहिस हे। हमन आए हन अभी टेलर मन इहाँ कपड़ा सिलवाए, अपन ब्लाउज पीस दे बर। थोड़ा से देखाहूँ डिजाइन, जेन डिजाइन से मोला बनवाना है अपन ब्लाउज ला, है ना। अभी ना शाम के 6 बज के 20 मिनट हो गए हे। अब मैं बस अइसने टहलत हव। दोपहर में तो बहुत गर्मी रहिस हे, लेकिन अभी थोड़ा से ठंडा ठंडा लगत, मौसम बदलिस त, तो चुन्नी ल अइसे करके ओढ़ लिए हव मैं हा, अउ टहलत हव यही मेरा बस। तो वीडियो बहुत लंबा हो जाही, तब मैं वीडियो के यही मेरा एंड कर देथव, है ना। तब हमला देवा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात हो दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।